श्री उमा महेश्वरी स्तोत्रम्। नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पराश्लिष्टवपुर्धराभ्यां नगेन्द्रकन्या वृषकेतनाभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां सरसोत्सवाभ्यां नमस्कृताभीष्टवरप्रदाभ्यां नारायणेनार्चितपादुकाभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां वृषवाहनाभ्यां विरिञ्चि विष्णवेन्द्रसुपूजिताभ्यां विभूतिपाटेरविलेपनाभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां जगदीश्वराभ्यां जगत्पतिभ्यां जयविग्रहाभ्यां जम्भारिमुखैरविवन्दिताभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां परमौषधाभ्यां पञ्चाक्षरी पञ्जररञ्जिताभ्यां प्रपञ्चसृष्टिस्थितिसंहृताभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां अतिसुन्दराभ्यां अत्यन्तमासक्तहृदम्बुजाभ्यां अशेषलोकैकहितङ्कराभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां कलिनाशनाभ्यां कंकालकल्याणवपुर्धराभ्यां कैलासशैलस्थितदेवताभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां अशुभापहाभ्यां अशेषलोकैकविशेषिताभ्यां अकुण्ठिताभ्यां स्मृतिसंभृताभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां रथवाहनाभ्यां रवीन्द्रवैश्वानरलोचनाभ्यां राकाशशाङ्काभमुखाम्बुजाभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां जटिलन्धराभ्यां जरामृतिभ्यां च विवर्जिताभ्यां जनार्दनोजोद्भवपूजिताभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां विषमेक्षणाभ्यां बिल्वच्छदामल्लिकदामवृद्भ्यां शोभावती शान्तवतीश्वराभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां पशुपालकाभ्यां जगत्त्रयीरक्षणवद्दहृद्भ्यां समस्तदेवासुरपूजिताभ्यां नमो नमः शंकर पार्वतीभ्यां। स्तोत्रं त्रिसन्ध्यां शिवपार्वतीभ्यां भक्त्या पठेद्वादशकं नरो यः स सर्वसौभाग्यफलानि भुङ्क्ते शतायुरान्ते शिवलोकमेति। श्रीमहामृत्युञ्जय कवचं श्रीदेव्योवाच भगवन् सर्वधर्मज्ञ सृष्टिस्थितिलयात्मक मृत्युञ्जयस्य देवस्य कवचं मे प्रकाशय। श्री ईश्वर उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदं मार्कण्डेयोऽपि यद्धृत्वा
चिरञ्जीवी व्यजायत् तथैव सर्वदिक्पाला अमरात्वमवाप्नुयुः कवचस्य ऋषिर्ब्रह्म छन्दो अनुष्टुभृदाहृतन् मृत्युञ्जयः समुद्दिष्टो देवता पार्वती पतिः देहारोग्यदलायुष्ट्वे विनियोगः प्रकीर्तितः ॐ त्र्यम्बकं मे शिरः पातु ललाटं मे यजामहे सुगन्धिं पातु हृदयं जठरं पुष्टिवर्धनं नाभिमुर्वारुकमिव पातु मां पार्वती पतिः वन्दनादुर्युग्मं मे पातु वामाङ्गशासनः मृत्युर्जानुयुगं पातु दक्षयज्ञविनाशनः जङ्घायुग्मं च मोक्षीय पातु मां चन्द्रशेखरः मामृतासपदद्वन्द्वं पातु सर्वेश्वरो हरः प्रसौ मे श्रीशिवः पातु नीलकण्ठस्य पार्श्वयोः ऊर्ध्वमेव सदा पातु सोमसूर्याग्निलोचनः अधः पातु सदा शम्भुः सर्वापद्विनिवारणः वारुण्यार्धनारीषु वायव्यां पातु शङ्करः कपर्दे पातु कौवेर्या मेषान्यामीश्वरोऽवतु ईशानः सलिले पायात् अघोरः पातु कानने अन्तरिक्षे वामदेवः पायात् तत्पुरुषो भुवि श्रीकण्ठः शयने पातु भोजने नीललोहितः गमने त्र्यम्बकः पातु सर्वकार्येषु भूपतिः सर्वत्र सर्वदेहं मे सदा मृत्युञ्जयोऽवतु इति ते कथितं दिव्यं कवचं सर्वकामदं सर्वरक्षाकरं सर्वग्रहपीडानिवारणं दुःस्वप्ननाशनं पुण्यमायुरारोग्यदायकं त्रिसन्ध्यां यः पठेदेतं मृत्युस्तस्य न विद्यते लिखितं भोर्जपत्रे तु यैदं मे व्यदाहरेत् तं दृष्टे पलायन्ते भूतप्रेतपिशाचका डाकिन्यस्य चैव योगिन्यः सिद्धगन्धर्वराक्षसाः बालग्रहादिदोषा हि नश्यन्ते तस्य दर्शनात् उपग्रहाश्चैव मारिभयं चोराभिचारिणः इदं कवचमायुष्यं कथितं तव सुन्दरे न दातव्यं प्रयत्नेन न प्रकाश्यं कदाचन। श्रीमहाकालस्तोत्रम् दृष्ट्वा देवं महाकालं कालिकांगं महाप्रभुं भार्गवः पतितो भूमौ दण्डवत्सुरपूजिते भार्गवोवाच कलयन्तकालाग्निसमानभासं चतुर्भुजं कालिकयूपजुष्टं कपल्खड्वाङ्गवराभयाढ्य करं महाकालमनन्तमीडे नमः परमरूपाय परामलस्वरूपिणे नियते प्राप्तदेहाय तत्त्वरूपाय ते नमः नमः परमरूपाय परमार्थैकरूपिणे वियन्मायास्वरूपाय भैरवाय नमोऽस्तुते। ॐ नमः परमेशाय परतत्त्वार्थदर्शिणे वियन्मायाद्यधीशाय धीविचित्राय सम्भवे त्रिलोकेशाय गूढाय सूक्ष्मायाव्यक्तरूपिणे पराकाष्ठादिरूपाय पराय सम्भवे नमः। ॐ नमः कालिकांगाय कालाञ्जननिभायते जगत्संहारकर्ते च महाकालाय ते नमः। नमोग्राय देवाय भीमाय भयदायिने महाभयविनाशाय
सृष्टिसंहारकारिणे नमः परापरानन्द स्वरूपाय महात्मने परप्रकाशरूपाय प्रकाशानां प्रकाशिने ॐ नमो ध्यानगम्याय योगिहृत्पद्मवासिने वेदतन्त्रार्थगम्याय वेदतन्त्रार्थगम्याय वेदतन्त्रार्थदर्शिने वेदागमपरामर्श परमानन्ददायिने तन्त्रवेदान्तवेद्याय सम्भवे विभवे नमः धियां प्रचोदकं यत्तु परमं ज्योतिरुत्तमं तत्प्रेरकाय देवाय परं ज्योतिषे नमः गुणाश्रयाय देवाय निर्गुणाय कपर्दिने अतिस्थूलाय देवाय ह्यतिसूक्ष्माय ते नमः त्रिगुणाय त्रैधीशाय शक्तित्रितयशालिने नमस्त्रिज्योतिषे तुभ्यं त्रयक्षाय च त्रिमूर्तये श्रीशिवगौरी स्तुतिः नमो नमस्ते गिरिशाय तुभ्यं नमो नमस्ते गिरिकन्यकायै नमो नमस्ते वृषभध्वजाय सिंहध्वजायै च नमो नमस्ते नमो नमो भूतिविभूषणाय नमो नमः चन्दनरूपितायै नमो नमः भालविलोचनाय नमो नमः पद्मविलोचनायै त्रिशूलहस्ताय नमो नमस्ते नमो नमः पद्मलसत्करायै नमो नमो दिग्वसनाय तुभ्यं चित्राम्बरायै च नमो नमस्ते चन्द्रावतंसाय नमो नमस्ते नमोस्तु चन्द्राभरणाञ्चितायै नमः सुवर्णाङ्कितकुण्डलाय नमोस्तु रत्नोज्ज्वलकुण्डलायै नमोस्तु ताराग्रहमालिकाय नमोस्तु हारान्वितकन्धरायै सुवर्णवर्णाय नमो नमस्ते नमः सुवर्णाधिकसुन्दरायै नमो नमस्ते त्रिपुरान्तकाय नमो नमस्ते मधुनाशनायै नमो नमस्त्वन्धकसूदनाय नमो नमः कैटभसूदनायै नमो नमो गानमयाय नित्यं नमः चिदानन्दघनप्रदायै नमो जटाजूटविराजिताय नमोस्तु वेणीफणिमण्डितायै नमोस्तु कर्पूररसाकराय नमो लसत्कुङ्कुममण्डितायै नमोस्तु बिल्वाम्रफलार्चिताय नमोस्तु कुन्दप्रसवार्चितायै नमो जगन्मण्डलमण्डनाय नमो मणिभ्राजितमण्डनायै नमोस्तु वेदान्तगणस्तुताय नमोस्तु विश्वेश्वरसंस्तुतायै नमोस्तु सर्वामरपूजिताय नमोस्तु पद्मार्चितपादुकायै नमः शिवालिङ्गितविग्रहाय नमः शिवालिङ्गितविग्रहायै नमो नमस्ते जनकाय नित्यं नमो नमस्ते गिरिजे जनन्ये नमो नमो नङ्गहराय नित्यं नमो नमो नङ्गविवर्धनायै नमो नमस्ते सुविशासनाय नमो नमस्ते सुसुधासनायै नमो नमस्ते सुमहेश्वराय श्रीचन्दने देवी नमो नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पराश्लिष्टवपुर्धराभ्यां नगेन्द्रकन्या वृषकेतनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां
नमः शिवाभ्यां सरसोत्सवाभ्यां नमस्कृताभीष्टवरप्रदाभ्यां नारायणेनार्चितपादुकाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां वृषवाहनाभ्यां विरिञ्चि विष्णवेन्द्रसुपूजिताभ्यां विभूतिपाटीरविलेपनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जगदीश्वराभ्यां जगत्पतिभ्यां जयविग्रहाभ्यां जम्भारिमुखैरविवन्दिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां परमौषधाभ्यां पञ्चाक्षरी पञ्जररञ्जिताभ्यां प्रपञ्चसृष्टिस्थितिसंहृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां अतिसुन्दराभ्यां अत्यन्तमासक्तहृदम्बुजाभ्यां अशेषलोकैकहितङ्कराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां कलिनाशनाभ्यां कंकालकल्याणवपुर्धराभ्यां कैलासशैलस्थितदेवताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्याम् अशुभापहाभ्याम् अशेषलोकैकविशेषिताभ्याम् अकुण्ठिताभ्यां स्मृतिसंभृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां रथवाहनाभ्यां रवीन्दुवैश्वानरलोचनाभ्यां राकाशशाङ्काभमुखाम्बुजाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जटिलन्धराभ्यां जरामृतिभ्यां च विवर्जिताभ्यां जनार्दनोजोद्भवपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां विषमेक्षणाभ्यां बिल्वच्छदामल्लिकदामवृद्भ्यां शोभावती शान्तवतीश्वराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां पशुपालकाभ्यां जगत्त्रयीरक्षणवद्धहृद्भ्यां समस्तदेवासुरपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां स्तोत्रं त्रिसन्ध्यां शिवपार्वतीभ्यां भक्त्या पठेद्वादशकं नरो यः स सर्वसौभाग्यफलानि भुङ्क्ते शतायुरान्ते शिवलोकमेति। श्रीमहामृत्युञ्जय कवचं श्रीदेव्योवाच भगवन् सर्वधर्मज्ञ सृष्टिस्थितिलयात्मक मृत्युञ्जयस्य देवस्य कवचं मे प्रकाशय। श्री ईश्वरवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदं मार्कण्डेयोऽपि यद्धृत्वा चिरञ्जीवी व्यजायत् तथैव सर्वदिक्पाला अमरात्वमवाप्नुयुः। कवचस्य ऋषिर्ब्रह्मा छन्दो अनुष्टुभृदाहृतन् मृत्युञ्जयः समुद्दिष्टो देवता पार्वती पतिः देहारोग्यदलायुष्ट्वे विनियोगः प्रकीर्तितः
ॐ त्र्यम्बकं मे शिरः पातु ललाटं मे यजामहे सुगन्धिं पातु हृदयं जठरं पुष्टिवर्धनं नाभिमुर्वारुकमिव पातु मां पार्वती पतिः वन्दनादुर्युग्मं मे पातु वामाङ्गशासनः मृत्युर्जानुयुगं पातु दक्षयज्ञविनाशनः जङ्घायुग्मं च मोक्षीय पातु मां चन्द्रशेखरः मामृतासपदद्वन्द्वं पातु सर्वेश्वरो हरः प्रसौ मे श्रीशिवः पातु नीलकण्ठस्य पार्श्वयोः ऊर्ध्वमेव सदा पातु सोमसूर्याग्निलोचनः अधः पातु सदा शम्भुः सर्वापद्विनिवारणः वारुण्यार्धनारीषु वायव्यां पातु शङ्करः कपर्दे पातु कौवेर्या मेषान्यामीश्वरोऽवतु ईशानः सलिले पायात् अघोरः पातु कानने अन्तरिक्षे वामदेवः पायात् तत्पुरुषो भुवि श्रीकण्ठः शयने पातु भोजने नीललोहितः गमने त्र्यम्बकः पातु सर्वकार्येषु भूपतिः सर्वत्र सर्वदेहं मे सदा मृत्युञ्जयोऽवतु इति ते कथितं दिव्यं कवचं सर्वकामदं सर्वरक्षाकरं सर्वग्रहपीडानिवारणं दुःस्वप्ननाशनं पुण्यमायुरारोग्यदायकं त्रिसन्ध्यं यः पठेदेतन् मृत्युस्तस्य न विद्यते लिखितं भूर्जपत्रे तु यैदं मे व्यदाहरेत् तं दृष्टे पलायन्ते भूतप्रेतपिशाचका डाकिन्यस्य चैव योगिन्यः सिद्धगन्धर्वराक्षसाः बालग्रहादिदोषा हि नश्यन्ते तस्य दर्शनात् उपग्रहाश्चैव मारिभयं चोराभिचारिणः इदं कवचमायुष्यं कथितं तव सुन्दरे न दातव्यं प्रयत्नेन न प्रकाश्यं कदाचन। श्रीमहाकालस्तोत्रम् दृष्ट्वा देवं महाकालं कालिकांगं महाप्रभुं भार्गवः पतितो भूमौ दण्डवत्सुरपूजिते भार्गवोवाच कलयन्तकालाग्निसमानभासं चतुर्भुजं कालिकयूपजुष्टं कपल्खड्वाङ्गवराभयाढ्य करं महाकालमनन्तमीडे नमः परमरूपाय परामलस्वरूपिणे नियते प्राप्तदेहाय तत्त्वरूपाय ते नमः नमः परमरूपाय परमार्थैकरूपिणे वियन्मायास्वरूपाय भैरवाय नमोऽस्तु ते। ॐ नमः परमेशाय परतत्त्वार्थदर्शिणे वियन्मायाद्यधीशाय धीविचित्राय सम्भवे त्रिलोकेशाय गूढाय सूक्ष्मायाव्यक्तरूपिणे पराकाष्ठादिरूपाय पराय सम्भवे नमः। ॐ नमः कालिकांगाय कालाञ्जननिभायते जगत्संहारकर्ते च महाकालाय ते नमः। नमोग्राय देवाय भीमाय भयदायिने महाभयविनाशाय सृष्टिसंहारकारिणे नमः परापरानन्द स्वरूपाय महात्मने परप्रकाशरूपाय प्रकाशानां प्रकाशिने। ॐ नमो ध्यानगम्याय योगिहृत्पद्मवासिने वेदतन्त्रार्थगम्याय वेदतन्त्रार्थगम्याय
वेदतन्त्रार्थदर्शिने वेदागमपरामर्श परमानन्ददायिने तन्त्रवेदान्तवेद्याय सम्भवे विभवे नमः। धियां प्रचोदकं यत्तु परमं ज्योतिरुत्तमं तत्प्रेरकाय देवाय परं ज्योतिषे नमः। गुणाश्रयाय देवाय निर्गुणाय कपर्दिने अतिस्थूलाय देवाय ह्यतिसूक्ष्माय ते नमः। त्रिगुणाय त्रैधीशाय शक्तित्रितयशालिने नमस्त्रिज्योतिषे तुभ्यं त्रयक्षाय च त्रिमूर्तये। श्री शिवगौरी स्तुतिः। नमो नमस्ते गिरिशाय तुभ्यं नमो नमस्ते गिरिकन्यकायै नमो नमस्ते वृषभध्वजाय सिंहध्वजायै च नमो नमस्ते। नमो नमो भूतिविभूषणाय नमो नमः चन्दनरूपितायै नमो नमः भालविलोचनाय नमो नमः पद्मविलोचनायै त्रिशूलहस्ताय नमो नमस्ते। नमो नमः पद्मलसत्करायै नमो नमो दिग्वसनाय तुभ्यं चित्राम्बरायै च नमो नमस्ते। चन्द्रावतंसाय नमो नमस्ते। नमोस्तु चन्द्राभरणाञ्चितायै नमः सुवर्णाङ्कितकुण्डलाय नमोस्तु रत्नोज्ज्वलकुण्डलायै नमोस्तु ताराग्रहमालिकाय नमोस्तु हारान्वितकन्धरायै सुवर्णवर्णाय नमो नमस्ते। नमः सुवर्णाधिकसुन्दरायै नमो नमस्ते त्रिपुरान्तकाय नमो नमस्ते मधुनाशनायै नमो नमस्त्वन्धकसूदनाय नमो नमः कैटभसूदनायै नमो नमो गानमयाय नित्यं नमः चिदानन्दघनप्रदायै नमो जटाजूटविराजिताय नमोस्तु वेणीफणिमण्डितायै नमोस्तु कर्पूररसाकराय नमो लसत्कुङ्कुममण्डितायै नमोस्तु बिल्वाम्रफलार्चिताय नमोस्तु कुन्दप्रसवार्चितायै नमो जगन्मण्डलमण्डनाय नमो मणिभ्राजितमण्डनायै नमोस्तु वेदान्तगणस्तुताय नमोस्तु विश्वेश्वरसंस्तुतायै नमोस्तु सर्वामरपूजिताय नमोस्तु पद्मार्चितपादुकायै नमः शिवालिङ्गितविग्रहाय नमः शिवालिङ्गितविग्रहायै नमो नमस्ते जनकाय नित्यं नमो नमस्ते गिरिजे जनन्ये नमो नमो नङ्गहराय नित्यं नमो नमो नङ्गविवर्धनायै नमो नमस्ते सुविशासनाय नमो नमस्ते सुसुधासनायै नमो नमस्ते सुमहेश्वराय श्रीचन्दने देवी नमो नमस्ते। नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पराश्लिष्टवपुर्धराभ्यां नगेन्द्रकन्या वृषकेतनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां सरसोत्सवाभ्यां नमस्कृताभीष्टवरप्रदाभ्यां नारायणेनार्चितपादुकाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां वृषवाहनाभ्यां विरिञ्चि विष्णवेन्द्रसुपूजिताभ्यां
विभूतिपाटीरविलेपनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जगदीश्वराभ्यां जगत्पतिभ्यां जयविग्रहाभ्यां जम्भारिमुखैरविवन्दिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां परमौषधाभ्यां पञ्चाक्षरी पञ्जररञ्जिताभ्यां प्रपञ्चसृष्टिस्थितिसंहृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्याम् अतिसुन्दराभ्याम् अत्यन्तमासक्तहृदम्बुजाभ्याम् अशेषलोकैकहितङ्कराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां कलिनाशनाभ्यां कंकालकल्याणवपुर्धराभ्यां कैलासशैलस्थितदेवताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्याम् अशुभापहाभ्याम् अशेषलोकैकविशेषिताभ्याम् अकुण्ठिताभ्यां स्मृतिसंभृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां रथवाहनाभ्यां रवीन्द्रवैश्वानरलोचनाभ्यां राकाशशाङ्काभमुखाम्बुजाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जटिलन्धराभ्यां जरामृतिभ्यां च विवर्जिताभ्यां जनार्दनोजोद्भवपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां विषमेक्षणाभ्यां बिल्वच्छदामल्लिकदामवृद्भ्यां शोभावती शान्तवतीश्वराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां पशुपालकाभ्यां जगत्त्रयीराक्षणवद्दहृद्भ्यां समस्तदेवासुरपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां स्तोत्रं त्रिसन्ध्यां शिवपार्वतीभ्यां भक्त्या पठेद्वादशकं नरो यः स सर्वसौभाग्यफलानि भुङ्क्ते शतायुरान्ते शिवलोकमेति। श्रीमहामृत्युञ्जय कवचम् श्रीदेव्योवाच भगवन् सर्वधर्मज्ञ सृष्टिस्थितिलयात्मक मृत्युञ्जयस्य देवस्य कवचं मे प्रकाशय। श्री ईश्वरवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदं मार्कण्डेयोऽपि यद्धृत्वा चिरञ्जीवी व्यजायत् तथैव सर्वदिक्पाला अमरात्वमवाप्नुयुः। कवचस्य ऋषिर्ब्रह्मा छन्दो अनुष्टुभृदाहृतन् मृत्युञ्जयः समुद्दिष्टो देवता पार्वती पतिः देहारोग्यदलायुष्ट्वे विनियोगः प्रकीर्तितः। ॐ त्र्यम्बकं मे शिरः पातु ललाटं मे यजामहे सुगन्धिं पातु हृदयं जठरं पुष्टिवर्धनं नाभिमुर्वारुकमिव पातु मां पार्वती पतिः वन्दनादूरयुग्मं मे पातु वामाङ्गशासनः मृत्युर्जानुयुगं पातु दक्षयज्ञविनाशनः
जङ्घायुग्मं च मोक्षीय पातु मां चन्द्रशेखरः मामृतासपदद्वन्द्वं पातु सर्वेश्वरो हरः प्रसौ मे श्रीशिवः पातु नीलकण्ठस्य पार्श्वयोः ऊर्ध्वमेव सदा पातु सोमसूर्याग्निलोचनः अधः पातु सदा शम्भुः सर्वापद्विनिवारणः वारुण्यार्धनारीषु वायव्यां पातु शङ्करः कपर्दे पातु कौवेर्या मेषान्यामीश्वरोऽवतु ईशानः सलिले पायात् अघोरः पातु कानने अन्तरिक्षे वामदेवः पायात् तत्पुरुषो भुवि श्रीकण्ठः शयने पातु भोजने नीललोहितः गमने त्र्यम्बकः पातु सर्वकार्येषु भूपतिः सर्वत्र सर्वदेहं मे सदा मृत्युञ्जयोऽवतु इति ते कथितं दिव्यं कवचं सर्वकामदं सर्वरक्षाकरं सर्वग्रहपीडानिवारणं दुःस्वप्ननाशनं पुण्यमायुरारोग्यदायकं त्रिसन्ध्यं यः पठेदेतन् मृत्युस्तस्य न विद्यते लिखितं भोर्जपत्रे तु यैदं मे व्यदाहरेत् तं दृष्टे पलायन्ते भूतप्रेतपिशाचका डाकिन्यस्य चैव योगिन्यः सिद्धगन्धर्वराक्षसाः बालग्रहादिदोषा हि नश्यन्ते तस्य दर्शनात् उपग्रहाश्चैव मारिभयं चोराभिचारिणः इदं कवचमायुष्यं कथितं तव सुन्दरे न दातव्यं प्रयत्नेन न प्रकाश्यं कदाचन। श्रीमहाकालस्तोत्रम् दृष्ट्वा देवं महाकालं कालिकांगं महाप्रभुं भार्गवः पतितो भूमौ दण्डवत्सुरपूजिते भार्गवोवाच कलयन्तकालाग्निसमानभासं चतुर्भुजं कालिकयूपजुष्टं कपल्खड्वाङ्गवराभयाढ्य करं महाकालमनन्तमीडे नमः परमरूपाय परामलस्वरूपिणे नियते प्राप्तदेहाय तत्त्वरूपाय ते नमः नमः परमरूपाय परमार्थैकरूपिणे वियन्मायास्वरूपाय भैरवाय नमोऽस्तु ते। ॐ नमः परमेशाय परतत्त्वार्थदर्शिणे वियन्मायाद्यधीशाय धीविचित्राय सम्भवे त्रिलोकेशाय गूढाय सूक्ष्मायाव्यक्तरूपिणे पराकाष्ठादिरूपाय पराय सम्भवे नमः। ॐ नमः कालिकांगाय कालाञ्जननिभायते जगत्संहारकर्ते च महाकालाय ते नमः। नमोग्राय देवाय भीमाय भयदायिने महाभयविनाशाय सृष्टिसंहारकारिणे नमः परापरानन्द स्वरूपाय महात्मने परप्रकाशरूपाय प्रकाशानां प्रकाशिने ॐ नमो ध्यानगम्याय योगिहृत्पद्मवासिने वेदतन्त्रार्थगम्याय वेदतन्त्रार्थदर्शिने वेदागमपरामर्श परमानन्ददायिने तन्त्रवेदान्तवेद्याय सम्भवे विभवे नमः। धियां प्रचोदकं यत्तु परमं ज्योतिरुत्तमं तत्प्रेरकाय देवाय परं ज्योतिषे नमः। गुणाश्रयाय देवाय
निर्गुणाय कपर्दिने अतिस्थूलाय देवाय ह्यतिसूक्ष्माय ते नमः त्रिगुणाय त्रैधीशाय शक्तित्रितयशालिने नमस्त्रिज्योतिषे तुभ्यं त्रयक्षाय च त्रिमूर्तये श्री शिव गौरी स्तुतिः नमो नमस्ते गिरिशाय तुभ्यं नमो नमस्ते गिरिकन्यकायै नमो नमस्ते वृषभध्वजाय सिंहध्वजायै च नमो नमस्ते नमो नमो भूतिविभूषणाय नमो नमः चन्दनरूपितायै नमो नमः भालविलोचनाय नमो नमः पद्मविलोचनायै त्रिशूलहस्ताय नमो नमस्ते नमो नमः पद्मलसत्करायै नमो नमो दिग्वसनाय तुभ्यं चित्राम्बरायै च नमो नमस्ते चन्द्रावतंसाय नमो नमस्ते नमोस्तु चन्द्राभरणाञ्चितायै नमः सुवर्णाङ्कितकुण्डलाय नमोस्तु रत्नोज्ज्वलकुण्डलायै नमोस्तु ताराग्रहमालिकाय नमोस्तु हारान्वितकन्धरायै सुवर्णवर्णाय नमो नमस्ते नमः सुवर्णाधिकसुन्दरायै नमो नमस्ते त्रिपुरान्तकाय नमो नमस्ते मधुनाशनायै नमो नमस्त्वन्धकसूदनाय नमो नमः कैटभसूदनायै नमो नमो गानमयाय नित्यं नमः चिदानन्दघनप्रदायै नमो जटाजूटविराजिताय नमोस्तु वेणीफणिमण्डितायै नमोस्तु कर्पूररसाकराय नमो लसत्कुङ्कुममण्डितायै नमोस्तु बिल्वाम्रफलार्चिताय नमोस्तु कुन्दप्रसवार्चितायै नमो जगन्मण्डलमण्डनाय नमो मणिभ्राजितमण्डनायै नमोस्तु वेदान्तगणस्तुताय नमोस्तु विश्वेश्वरसंस्तुतायै नमोस्तु सर्वामरपूजिताय नमोस्तु पद्मार्चितपादुकायै नमः शिवालिङ्गितविग्रहाय नमः शिवालिङ्गितविग्रहायै नमो नमस्ते जनकाय नित्यं नमो नमस्ते गिरिजे जनन्ये नमो नमो नङ्गहराय नित्यं नमो नमो नङ्गविवर्धनायै नमो नमस्ते सुविशासनाय नमो नमस्ते सुसुधासनायै नमो नमस्ते सुमहेश्वराय श्रीचन्दने देवी नमो नमस्ते नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पराश्लिष्टवपुर्धराभ्यां नगेन्द्रकन्या वृषकेतनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां सरसोत्सवाभ्यां नमस्कृताभीष्टवरप्रदाभ्यां नारायणेनार्चितपादुकाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां वृषवाहनाभ्यां विरिञ्चिविष्णवेन्द्रसुपूजिताभ्यां विभूतिपाटेरविलेपनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जगदीश्वराभ्यां जगत्पतिभ्यां जयविग्रहाभ्यां जम्भारिमुखैरविवन्दिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां
नमः शिवाभ्यां परमौषधाभ्यां पञ्चाक्षरी पञ्जररञ्जिताभ्यां प्रपञ्चसृष्टिस्थितिसंहृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्याम् अतिसुन्दराभ्याम् अत्यन्तमासक्तहृदम्बुजाभ्याम् अशेषलोकैकहितङ्कराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां कलिनाशनाभ्यां कंकालकल्याणवपुर्धराभ्यां कैलासशैलस्थितदेवताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्याम् अशुभापहाभ्याम् अशेषलोकैकविशेषिताभ्याम् अकुण्ठिताभ्यां स्मृतिसंभृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां रथवाहनाभ्यां रवीन्दुवैश्वानरलोचनाभ्यां राकाशशाङ्काभमुखाम्बुजाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जटिलन्धराभ्यां जरामृतिभ्यां च विवर्जिताभ्यां जनार्दनोजोद्भवपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां विषमेक्षणाभ्यां बिल्वच्छदामल्लिकदामवृद्भ्यां शोभावती शान्तवतीश्वराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां पशुपालकाभ्यां जगत्त्रयीरक्षणवद्दहृद्भ्यां समस्तदेवासुरपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां स्तोत्रं त्रिसन्ध्यां शिवपार्वतीभ्यां भक्त्या पठेद्वादशकं नरो यः स सर्वसौभाग्यफलानि भुङ्क्ते शतायुरान्ते शिवलोकमेति। श्रीमहामृत्युञ्जय कवचं श्रीदेव्योवाच भगवन् सर्वधर्मज्ञ सृष्टिस्थितिलयात्मक मृत्युञ्जयस्य देवस्य कवचं मे प्रकाशय। श्री ईश्वर उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदं मार्कण्डेयोऽपि यद्धृत्वा चिरञ्जीवी व्यजायत् तथैव सर्वदिक्पाला अमरात्वमवाप्नुयुः। कवचस्य ऋषिर्ब्रह्मा छन्दो अनुष्टुभृदाहृतन् मृत्युञ्जयः समुद्दिष्टो देवता पार्वतीपतिः देहारोग्यदलायुष्ट्वे विनियोगः प्रकीर्तितः। ॐ त्र्यम्बकं मे शिरः पातु ललाटं मे यजामहे सुगन्धिं पातु हृदयं जठरं पुष्टिवर्धनं नाभिमुर्वारुकमिव पातु मां पार्वतीपतिः वन्दनादूरयुग्मं मे पातु वामाङ्गशासनः मृत्युर्जानुयुगं पातु दक्षयज्ञविनाशनः जङ्घायुग्मं च मोक्षीय पातु मां चन्द्रशेखरः मामृतासपदद्वन्द्वं पातु सर्वेश्वरो हरः प्रसौ मे श्रीशिवः पातु नीलकण्ठस्य पार्श्वयोः ऊर्ध्वमेव सदा पातु सोमसूर्याग्निलोचनः अधः पातु सदा शम्भुः सर्वापद्विनिवारणः
वारुण्यार्धनारीषु वायव्यां पातु शङ्करः कपर्दे पातु कौवेर्या मेषान्यामीश्वरोऽवतु ईशानः सलिले पायात् अघोरः पातु कानने अन्तरिक्षे वामदेवः पायात् तत्पुरुषो भुवि श्रीकण्ठः शयने पातु भोजने नीललोहितः गमने त्र्यम्बकः पातु सर्वकार्येषु भूपतिः सर्वत्र सर्वदेहं मे सदा मृत्युञ्जयोऽवतु इति ते कथितं दिव्यं कवचं सर्वकामदं सर्वरक्षाकरं सर्वग्रहपीडानिवारणं दुःस्वप्ननाशनं पुण्यमायुरारोग्यदायकं त्रिसन्ध्यं यः पठेदेतन् मृत्युस्तस्य न विद्यते लिखितं भोर्जपत्रे तु यैदं मे व्यदाहरेत् तं दृष्टे पलायन्ते भूतप्रेतपिशाचका डाकिन्यस्य चैव योगिन्यः सिद्धगन्धर्वराक्षसाः बालग्रहादिदोषा हि नश्यन्ते तस्य दर्शनात् उपग्रहाश्चैव मारिभयं चोराभिचारिणः इदं कवचमायुष्यं कथितं तव सुन्दरे न दातव्यं प्रयत्नेन न प्रकाश्यं कदाचन। श्रीमहाकालस्तोत्रम् दृष्ट्वा देवं महाकालं कालिकांगं महाप्रभुं भार्गवः पतितो भूमौ दण्डवत्सुरपूजिते भार्गवोवाच कलयन्तकालाग्निसमानभासं चतुर्भुजं कालिकयूपजुष्टं कपल्खड्वाङ्गवराभयाढ्य करं महाकालमनन्तमीडे नमः परमरूपाय परामलस्वरूपिणे नियते प्राप्तदेहाय तत्त्वरूपाय ते नमः नमः परमरूपाय परमार्थैकरूपिणे वियन्मायास्वरूपाय भैरवाय नमोऽस्तुते। ॐ नमः परमेशाय परतत्त्वार्थदर्शिणे वियन्मायाद्यधीशाय धीविचित्राय सम्भवे त्रिलोकेशाय गूढाय सूक्ष्मायाव्यक्तरूपिणे पराकाष्ठादिरूपाय पराय सम्भवे नमः। ॐ नमः कालिकांगाय कालाञ्जननिभायते जगत्संहारकर्ते च महाकालाय ते नमः। नमोग्राय देवाय भीमाय भयदायिने महाभयविनाशाय सृष्टिसंहारकारिणे नमः परापरानन्द स्वरूपाय महात्मने परप्रकाशरूपाय प्रकाशानां प्रकाशिने ॐ नमो ध्यानगम्याय योगिहृत्पद्मवासिने वेदतन्त्रार्थगम्याय वेदतन्त्रार्थगम्याय वेदतन्त्रार्थदर्शिने वेदागमपरामर्श परमानन्ददायिने तन्त्रवेदान्तवेद्याय सम्भवे विभवे नमः। धियां प्रचोदकं यत्तु परमं ज्योतिरुत्तमं तत्प्रेरकाय देवाय परं ज्योतिषे नमः। गुणाश्रयाय देवाय निर्गुणाय कपर्दिने अतिस्थूलाय देवाय ह्यतिसूक्ष्माय ते नमः। त्रिगुणाय त्रैधीशाय शक्तित्रितयशालिने नमस्त्रिज्योतिषे तुभ्यं त्र्यक्षाय च त्रिमूर्तये। श्रीशिवगौरी स्तुतिः। नमो नमस्ते गिरिशाय तुभ्यं नमो नमस्ते गिरिकन्यकायै
नमो नमस्ते वृषभध्वजाय सिंहध्वजायै च नमो नमस्ते। नमो नमो भूतिविभूषणाय नमो नमः चन्दनरूपितायै। नमो नमः भालविलोचनाय नमो नमः पद्मविलोचनायै। त्रिशूलहस्ताय नमो नमस्ते। नमो नमः पद्मलसत्करायै। नमो नमो दिग्वसनाय तुभ्यं चित्राम्बरायै च नमो नमस्ते। चन्द्रावतंसाय नमो नमस्ते। नमोस्तु चन्द्राभरणाञ्चितायै। नमः सुवर्णाङ्कितकुण्डलाय नमोस्तु रत्नोज्ज्वलकुण्डलायै। नमोस्तु ताराग्रहमालिकाय नमोस्तु हारान्वितकन्धरायै। सुवर्णवर्णाय नमो नमस्ते। नमः सुवर्णाधिकसुन्दरायै। नमो नमस्ते त्रिपुरान्तकाय नमो नमस्ते मधुनाशनायै। नमो नमस्त्वन्धकसूदनाय नमो नमः कैटभसूदनायै। नमो नमो गानमयाय नित्यं नमः चिदानन्दघनप्रदायै। नमो जटाजूटविराजिताय नमोस्तु वेणीफणिमण्डितायै। नमोस्तु कर्पूररसाकराय नमो लसत्कुङ्कुममण्डितायै। नमोस्तु बिल्वाम्रफलार्चिताय नमोस्तु कुन्दप्रसवार्चितायै। नमो जगन्मण्डलमण्डनाय नमो मणिभ्राजितमण्डनायै। नमोस्तु वेदान्तगणस्तुताय नमोस्तु विश्वेश्वरसंस्तुतायै। नमोस्तु सर्वामरपूजिताय नमोस्तु पद्मार्चितपादुकायै। नमः शिवालिङ्गितविग्रहाय नमः शिवालिङ्गितविग्रहायै। नमो नमस्ते जनकाय नित्यं नमो नमस्ते गिरिजे जनन्ये। नमो नमो नङ्गहराय नित्यं नमो नमो नङ्गविवर्धनायै। नमो नमस्ते सुविशासनाय नमो नमस्ते सुसुधासनायै। नमो नमस्ते सुमहेश्वराय श्रीचन्दने देवी नमो नमस्ते। नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पराश्लिष्टवपुर्धराभ्यां नगेन्द्रकन्या वृषकेतनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां सरसोत्सवाभ्यां नमस्कृताभीष्टवरप्रदाभ्यां नारायणेनार्चितपादुकाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां वृषवाहनाभ्यां विरिञ्चिविष्णवेन्द्रसुपूजिताभ्यां विभूतिपाटेरविलेपनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां जगदीश्वराभ्यां जगत्पतिभ्यां जयविग्रहाभ्यां जम्भारिमुखैरविवन्दिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्यां परमौषधाभ्यां पञ्चाक्षरी पञ्जररञ्जिताभ्यां प्रपञ्चसृष्टिस्थितिसंहृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां। नमः शिवाभ्याम् अतिसुन्दराभ्याम् अत्यन्तमासक्तहृदम्बुजाभ्याम्
अशेषलोकैकहितङ्कराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां कलिनाशनाभ्यां कंकालकल्याणवपुर्धराभ्यां कैलासशैलास्थितदेवताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्याम् अशुभापहाभ्याम् अशेषलोकैकविशेषिताभ्याम् अकुण्ठिताभ्यां स्मृतिसम्भृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां रथवाहनाभ्यां रवीन्दुवैश्वानरलोचनाभ्यां राकाशशाङ्काभमुखाम्बुजाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जटिलन्धराभ्यां जरामृतिभ्यां च विवर्जिताभ्यां जनार्दनोजोद्भवपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां विषमेक्षणाभ्यां बिल्वच्छदामल्लिकदामवृद्भ्यां शोभावती शान्तवतीश्वराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां पशुपालकाभ्यां जगत्त्रयीराक्षणवद्दहृद्भ्यां समस्तदेवासुरपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां स्तोत्रं त्रिसन्ध्यां शिवपार्वतीभ्यां भक्त्या पठेद्वादशकं नरो यः स सर्वसौभाग्यफलानि भुङ्क्ते शतायुरान्ते शिवलोकमेति। श्रीमहामृत्युञ्जय कवचं श्रीदेव्योवाच भगवन् सर्वधर्मज्ञ सृष्टिस्थितिलयात्मक मृत्युञ्जयस्य देवस्य कवचं मे प्रकाशय। श्री ईश्वर उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कवचं सर्वसिद्धिदं मार्कण्डेयोऽपि यद्धृत्वा चिरञ्जीवी व्यजायत् तथैव सर्वदिक्पाला अमरात्वमवाप्नुयुः। कवचस्य ऋषिर्ब्रह्मा छन्दो अनुष्टुभृदाहृतन् मृत्युञ्जयः समुद्दिष्टो देवता पार्वती पतिः देहारोग्यदलायुष्ट्वे विनियोगः प्रकीर्तितः। ॐ त्र्यम्बकं मे शिरः पातु ललाटं मे यजामहे सुगन्धिं पातु हृदयं जठरं पुष्टिवर्धनं नाभिमुर्वारुकमिव पातु मां पार्वती पतिः वन्दनादूरयुग्मं मे पातु वामाङ्गशासनः मृत्युर्जानुयुगं पातु दक्षयज्ञविनाशनः जङ्घायुग्मं च मोक्षीय पातु मां चन्द्रशेखरः मामृतासपदद्वन्द्वं पातु सर्वेश्वरो हरः प्रसौ मे श्रीशिवः पातु नीलकण्ठस्य पार्श्वयोः ऊर्ध्वमेव सदा पातु सोमसूर्याग्निलोचनः अधः पातु सदा शम्भुः सर्वापद्विनिवारणः वारुण्यार्धनारीषु वायव्यां पातु शङ्करः कपर्दे पातु कौवेर्या मेषान्यामीश्वरोऽवतु ईशानः सलिले पायात् अघोरः पातु कानने अन्तरिक्षे वामदेवः पायात् तत्पुरुषो भुवि श्रीकण्ठः शयने पातु भोजने नीललोहितः
गमने त्र्यंबकः पातु सर्वकार्येषु भूपतिः सर्वत्र सर्वदेहं मे सदा मृत्युञ्जयोऽवतु इति ते कथितं दिव्यं कवचं सर्वकामदं सर्वरक्षाकरं सर्वग्रहपीडानिवारणं दुःस्वप्ननाशनं पुण्यमायुरारोग्यदायकं त्रिसन्ध्यं यः पठेदेतन् मृत्युस्तस्य न विद्यते लिखितं भूर्जपत्रे तु यैदं मे व्यदाहरेत् तं दृष्टे पलायन्ते भूतप्रेतपिशाचका डाकिन्यस्य चैव योगिन्यः सिद्धगन्धर्वराक्षसाः बालग्रहादिदोषा हि नश्यन्ते तस्य दर्शनात् उपग्रहाश्चैव मारिभयं चोराभिचारिणः इदं कवचमायुष्यं कथितं तव सुन्दरे न दातव्यं प्रयत्नेन न प्रकाश्यं कदाचन। श्रीमहाकालस्तोत्रम् दृष्ट्वा देवं महाकालं कालिकांगं महाप्रभुं भार्गवः पतितो भूमौ दण्डवत्सुरपूजिते भार्गवोवाच कलयन्तकालाग्निसमानभासं चतुर्भुजं कालिकयूपजुष्टं कपल्खड्वाङ्गवराभयाढ्य करं महाकालमनन्तमीडे नमः परमरूपाय परामलस्वरूपिणे नियते प्राप्तदेहाय तत्त्वरूपाय ते नमः नमः परमरूपाय परमार्थैकरूपिणे वियन्मायास्वरूपाय भैरवाय नमोऽस्तुते। ॐ नमः परमेशाय परतत्त्वार्थदर्शिणे वियन्मायाद्यधीशाय धीविचित्राय सम्भवे त्रिलोकेशाय गूढाय सूक्ष्मायाव्यक्तरूपिणे पराकाष्ठादिरूपाय पराय सम्भवे नमः। ॐ नमः कालिकांगाय कालाञ्जननिभायते जगत्संहारकर्ते च महाकालाय ते नमः। नमोग्राय देवाय भीमाय भयदायिने महाभयविनाशाय सृष्टिसंहारकारिणे नमः परापरानन्द स्वरूपाय महात्मने परप्रकाशरूपाय प्रकाशानां प्रकाशिने ॐ नमो ध्यानगम्याय योगिहृत्पद्मवासिने वेदतन्त्रार्थगम्याय वेदतन्त्रार्थगम्याय वेदतन्त्रार्थदर्शिने वेदागमपरामर्श परमानन्ददायिने तन्त्रवेदान्तवेद्याय सम्भवे विभवे नमः। धियां प्रचोदकं यत्तु परमं ज्योतिरुत्तमं तत्प्रेरकाय देवाय परं ज्योतिषे नमः। गुणाश्रयाय देवाय निर्गुणाय कपर्दिने अतिस्थूलाय देवाय ह्यतिसूक्ष्माय ते नमः। त्रिगुणाय त्रैधीशाय शक्तित्रितयशालिने नमस्त्रिज्योतिषे तुभ्यं त्र्यक्षाय च त्रिमूर्तये। श्रीशिवगौरी स्तुतिः। नमो नमस्ते गिरिशाय तुभ्यं नमो नमस्ते गिरिकन्यकायै नमो नमस्ते वृषभध्वजाय सिंहध्वजायै च नमो नमस्ते। नमो नमो भूतिविभूषणाय नमो नमः चन्दनरूपितायै नमो नमः भालविलोचनाय नमो नमः पद्मविलोचनायै त्रिशूलहस्ताय नमो नमस्ते
नमो नमः पद्मलसत्करायै नमो नमो दिग्वसनाय तुभ्यं चित्राम्बरायै च नमो नमस्ते चन्द्रावतंसाय नमो नमस्ते नमोस्तु चन्द्राभरणाञ्चितायै नमः सुवर्णाङ्कितकुण्डलाय नमोस्तु रत्नोज्ज्वलकुण्डलायै नमोस्तु ताराग्रहमालिकाय नमोस्तु हारान्वितकन्धरायै सुवर्णवर्णाय नमो नमस्ते नमः सुवर्णाधिकसुन्दरायै नमो नमस्ते त्रिपुरान्तकाय नमो नमस्ते मधुनाशनायै नमो नमस्त्वन्धकसूदनाय नमो नमः कैटभसूदनायै नमो नमो गानमयाय नित्यं नमः चिदानन्दघनप्रदायै नमो जटाजूटविराजिताय नमोस्तु वेणीफणिमण्डितायै नमोस्तु कर्पूररसाकराय नमो लसत्कुङ्कुममण्डितायै नमोस्तु बिल्वाम्रफलार्चिताय नमोस्तु कुन्दप्रसवार्चितायै नमो जगन्मण्डलमण्डनाय नमो मणिभ्राजितमण्डनायै नमोस्तु वेदान्तगणस्तुताय नमोस्तु विश्वेश्वरसंस्तुतायै नमोस्तु सर्वामरपूजिताय नमोस्तु पद्मार्चितपादुकायै नमः शिवालिङ्गितविग्रहाय नमः शिवालिङ्गितविग्रहायै नमो नमस्ते जनकाय नित्यं नमो नमस्ते गिरिजे जनन्ये नमो नमो नङ्गहराय नित्यं नमो नमो नङ्गविवर्धनायै नमो नमस्ते सुविशासनाय नमो नमस्ते सुसुधासनायै नमो नमस्ते सुमहेश्वराय श्रीचन्दने देवी नमो नमस्ते।